लाइव ह, कोनो आहू त संगवारी हो आ जाओ। पता है, मैं एकदम आज दिन भर सोहूँ, तभो मोर नींद आवत, सोच। हम दिन भर नहीं सोन, तभो नींद नहीं आवत है। हाय। हाय संगवारी हो। हेलो, हेलो, हाय। तो आप मन की फिर से लाइव में स्वागत है संगवारी हो। Hello, hello. Hello. हे, खाना होगे भैया, भाभी हो, होगे खाना वाना? आज हमर गांव भंडारा रहिस हे। हाय। का रहिस हे? भंडारा किथे का? हाँ, झारा, झारा। झारा भंडारा रहिस, तो उहिंचे खा के आहे, अउ महूँ खा के आहूँ अभीचे। का बताऊँ, कैसे हो भैया भाभी? हाँ, हमन तो बढ़िया हन, आप मन कैसे हो? सर्दी हे, कैसे हे? ठीक है, सर्दी ठीक है, कहाँ होई मोर? हैं? का किथे? सर्दी की का? ठंडी कहाथे, सर्दी नहीं कहाथे। बहुत ठंडी हमर तहाँ सही में। ठंडी बहुत हे संगवारी हो, बहुत ठंडी, ऐसे नहीं, बहुत हे। हमर घर के पास खेत खार हे, ओकर सेती अउ ज्यादा लगथे पानी में। भाभी मेहंदी दिखात रहिस। हाँ, ये दिखात नहीं है संगवारी हो, सुखावत हूँ हाथ ये सुखावत हे, मेहंदी पारे हवय वो। कच्चे कच्चे, ठंडा ठंडा लगत, मेहंदी लगा हूँ। मैं सुकमा से हूँ। हाँ, ठीक है, हम लोग भी। बड़े दीदी भैया मन हाय अहू आओ। संगवारी हो, आप मन के सब्बो झन के खाना पीना होगे का? का का सब्जी खाव संगवारी हो, कमेंट में बताओ एती चैट में। का का सब्जी खाव संगवारी हो आप मन हा? कहाँ खाथो ग? कहाँ खाथो? का चीज के चेहरा चेहरा रिसे भाभी? का? का चीज के चर्चा चर्चा रिहिस से भाभी? समझ में नहीं। नहीं आ समझ में संगवारी हो, फिर से कमेंट करो। आओ हमर यहाँ। भंडारा मतलब उल्टा कहा तो का? भंडारा मतलब का चीज के भंडारा? भंडारा, हाँ। वही, वही मोला लगथे। हाँ, हाँ। है ना? लाल भाजी कहत वहा दे, लाल भाजी बड़ सुग्घर लगथे लाल भाजी। हमर घर बोहन संगवारी हो अभी ना। नहीं जागे हे, मतलब अभी जागत हे, मतलब अभी ज्यादा दिन नहीं होय, आप मन ब्लॉग में देखे हो, किशन के ब्लॉग में डला है। सब बोहन सब्जी उब्जी। पत्ता हो गई तब। हमन खान आलू मटर, गोभी भाटा, गोभी भाटा, कढ़ी, दाल, पापड़। हाँ, पूरा जमा है आज। वो भी अनजान में खाना मन तो लाइन गोली। आप लोगों का ब्लॉग अच्छा है, कहा थे। धन्यवाद संगवारी हो, आप मन के नज़र बहुत अच्छा है। किशन पढ़ाई करत का? हाँ। हाँ। कैसे हो भाई भाभी? बहुत बढ़िया है हमन हा। आप मन कैसे हो? अउ बता जाओ। बाकी झन मन नहीं बताइस या एक दो झन मन बतात हे संगवारी हो सब्जी का, आप मन का का सब्जी खाओ तेला कोई नहीं बतात हे। अउ कहाँ कहाँ रहिथो कमेंट करके जल्दी से बताओ। हमन भी मस्त हन। हाव, बढ़िया है, मस्त। मस्त रहे करो संगवारी हो, मस्त खाओ पियो मगन रहो। सब बढ़िया है, मस्त है। भिंडी आलू, वाह, दाल, दाल। एक नंबर आथे ना भिंडी भुंजिया के, अउ दाल। वो भी मोए बनाथो ना भिंडी, त ये हो जैसे संगवारी का बोलथे, फेंटा जाथे। अउ मोर माँ बनाथे ना, कवर्धा से हरी। त अच्छा लगथे, मतलब अपन हाथ के खान नहीं भाई, कभी कभी जाबे मइके त एक नंबर लगथे। मैं आरंग में रहिथों, कहात मैं रायपुर के हरों भाई, अभी संग आबे। आओ, आबो, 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 आबो। मैं कौशल्या मंदिर कर रहिथों, गाँव में रहिथों। हव, सेवती के हरों भैया। सेवती का, कौन सी ही सेवती? ये दे सेवती नागपुरा वाला, नागपुरा वाला सेवती का, मोनिका यादव। आप बहुत अच्छी हो दीदी, thank you. सुने सुने से का चीज के का चीज के भंडारा संगवारी हो? कोई हमर गांव ना कोई भी मतलब कुछ भी होथे, खतम वतम होथे ना, तेकरे भंडारा त भंडारा देथे संगवारी हो सब। ऐसे भी गांव मतलब ना छोटे हवे। साग खान संगवारी हो, मैं मंदिर मैं बता दूं ना, तेजका चीज हमर गांव एकदम छोटे हे संगवारी हो, तेकर से ना भंडारा देथे। एक आधा जगह कहाँ देबो, ऐसे कि ना, सब वो जगह ला देथे, मोला इसने लगथे भी, तोर हिसाब से, ते अपन गांव के मैं नहीं जाना दीदी। एकर गांव ज्यादा जेला देना रहिथे संगवारी हो, दे देथे, हम नहीं देना है तो कोई बात नहीं, नहीं देथे तहु। तुम्हार शादी कब होए हे? हमर शादी संगवारी हो 2023 में होए हे। मेहंदी पूरा झरत हो। हाँ। मैं महासमुंद रहिथों कहत हे एक झन ह, महासमुंद बहुत दूर हे संगवारी हमर। मस्त ब्लॉग बनाथो भैया भाभी। आओ, thank you, thank you, thank you, धन्यवाद। आप मन के नजर बहुत अच्छा है संगवारी। केदे वाला सेवती वाला कमेंट नहीं करिस ना, केदे सेवती। सेवती वाला कमेंट नहीं करिस हे। क्या सब्जी खाते हो, खाए हो भैया? हमन तो बहुत अकन खान संगवारी हो, का बताऊँ, भिंडी, अरे भिंडी की तो के ठक सेवती हो, यही बस। आलू मटर, गोभी, दाल, कढ़ी। आप मन का पढ़े भैया, कतना पढ़े हम? हमन कतना पढ़े हन तेकर संगवारी हो ब्लॉग बने, मस्त से जाके देख सकथो आप मन ह। अउ आप लोग बिलासपुर आना घूमने जरूर आबो संगवारी हो, महासमुंद आना घूमने जरूर, जरूर, जरूर आएंगे। हेलो भैया भाभी, कैसे हो आप लोग? बहुत अच्छे संगवारी हो, आप मन कैसे हो? वाह वाली भैया भाई कहाँ है, नहीं देख रहा है। वो लोग सो गए संगवारी हो, करके अभी यहाँ मैं खाना वाना खा के ना तो धान लुआ गे, धान लुआ गे मीना जा के भैया तुहर नहीं। धान वान नहीं लुआ है संगवारी हो अभी। कहाँ रखो आप मन? हाँ, हमन हाँ दुर्ग जिला के छोटे से गांव में रिथन संगवारी हो, छोटे से घर में संगवारी हो। मैं बलौदा बाजार से हूँ भैया। हाँ, बलौदा बाजार। सुने सुने से लगा था। बहुत अकन सुने हैं संगवारी हो, लेकिन हमन कभी कभी मतलब गे नहीं हन, कभी मतलब गे नहीं हन ऐसे। ऐसे हटा। झरत ही है पूरा। मेहंदी पूरा झरत है, सुखा। मेहंदी झरत संगवारी, सुखात है मतलब, त कैसे रचत है ना, देख, रचत है। पता नहीं मेहंदी रचित नहीं रचित। उधर से मेहंदी खराब रिस नहीं रचिस। मेहंदी खराब रिस की चीज देखना है हमारी। मेहंदी नहीं तो हाथ खराब है। चुपचाप रहकर। मोर हाथ इतना मस्त रचथे थी। हाँ दीदी, आप कहाँ से हो? कहाँ से हो बता? दुर्गी, दुर्ग। हिर्री नहीं आते कर मुंह में। बहुत दिन हो गया ना, पहले हिर्री हिर्री कहा। पहली संगवारी हो, इतना हिर्री हिर्री कहा, कहाँ रही था? हिर्री, कहाँ रही था? हिर्री, कहाँ रही था? हिर्री, कहाँ रही था? हिर्री। तो झार हुई इच्छा हो गई थी ना, मतलब मन में बस गई रही से कहाँ रही था, हिर्री, कहाँ रही था? कौन लगा है, कौन तोर हाथ में मेहंदी कहा थे? रानी, एकर बहिनी। जो वीडियो में नहीं आओ, नहीं आओ, ऐसे की थी। का की थी? खींचा लगा की थी, रोगा बड़ा। आप लोग पूरा फैमिली बहुत अच्छे हो। धन्यवाद संगवारी हो, आप मन के नजरिया बहुत अच्छा देखे के। अब क्या कर रही हो दीदी जीजू? हम लोग क्या कर रहे हैं? हम लोग संगवारी हो मेहंदी सुखात हे, और मैं ह आप मन से बात करे बर यहाँ लाइव में आहो संगवारी हो। क्या कर रहे हो दीदी जी? तो आप मन के जोड़ी एकदम मस्त हे भाई, भाभी भी एकदम मस्त हे। रोज सुबह उठथों ही तुहर ब्लॉग ला चालू करथों। मोर घर में बोलथे पूरा दीवानी होगे इकर मन के का, ऐसे का। और संगवारी हो धन्यवाद बहुत बहुत, और बहुत देखथो ता। दुर्ग दुर्ग के ननकट्ठी। ननकट्ठी म रहिथो। दुर्ग, इधर वाला कितना? आप आपका मेहंदी मस्त लगा है भाभी, कहात हे। लगे थे संगवारी हो, पता नहीं है। मैं एक बार फिर से दिखाऊंगा संगवारी, एकर मेहंदी दिखाऊंगा। पूरा मत दिखा। आप मन के वीडियो ला कल से देखत हव मैं, हाँ। हव संगवारी हो, बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। आप मन कौन गांव से हो भैया? हमन हा संगवारी हो डोड़की गांव से हन, डोड़की गांव जहाँ पे व्लॉग करथे अपन व्लॉग धंधा से ज़्यादा दूर नहीं पड़े। यहाँ पे खैरागढ़ से भी ज़्यादा दूर नहीं पड़े, दुर्ग बिस्सी से ज़्यादा दूर नहीं पड़े, ऐसे है देवघर से भी ज़्यादा दूर नहीं पड़े। दिखा मेहंदी ला पूरा, हाँ दिखा तो संगवारी हो, देखो, देख सकते हो संगवारी हो मेहंदी ला पूरा। झुमका टाइप के डिजाइन डाले रेमटी है। ये झुमका हरे। झुमका बरोबर संगवारी हो, देख सकते हो। ये दे। एकर ना संगवारी हो, मतलब ऑपरेशन होइस ना, तेकर सेती ये सूजन टाइप के ही है। वो नहीं दिखे। एती देख सकते हो संगवारी हो, ये दे। मेहंदी, मेहंदी, मेहंदी वाला कौन से गाना है? मेहंदी, मेहंदी की गाथे। हाँ, हाँ, मेहंदी। ये तो मेहंदी है, मेहंदी का, मेहंदी का रंग उतर जाता है। ये आता है का, चोरी चोरी छुपके छुपके हो जाती। ओकर बाद का गाथे? ये तो मेहंदी है, मेहंदी का रंग उतर जाता है। जल्दी से खुशखबरी सुनाओ, फिर आएंगे छट्ठी में। कहा रे दादा रे। एकदम मस्त है मेहंदी कहात हे। अब रची तो बताऊँ मैं। रची तो सुबेरे दिखाऊँ संगवारी, आप मतलब वीडियो में माध्यम से। अब का लगाऊँ संगवारी, मैं रची जल्दी। रची, हाँ, एकर रची बर का का लगाए लगथे, मतलब कुछ बताओ आप मन, हाँ, का कुछ तो नहीं लगाओ इसी में है, लेकिन ये है ना मेहंदी एकर खराब बा नहीं लगा, पता नहीं रचित नहीं रचित। दुर्ग में हमन, हाँ, दुर्ग से नगपुरा, नगपुरा से लिटिया, लिटिया से डोड़की, मतलब कि डोड़की गांव, DODKI, डोड़की गांव से हम। भैया, तुम्हर गांव के मंडाई कब होथे? जनवरी। हमार गांव का मंडाई संगवारी हो, कभू होथे अउ कभू नहीं होथे, लोग दोनों मैं बता दूं जो कोई पता नहीं है। एका मंडाई नहीं संगवारी हो, बाजार बराबर। बाजार बराबर होथे। बाजार में देखे हो नहीं, उतने पन भराथे, कुछ नहीं भरा। जावे त कोई मान। मैं ना, अब नया नया, अब 2 साल हो जाते हैं नहीं, त एक साल में एक मतलब ये ना, मतलब भरा होई करके, अब खांसी भराए से, मिठाई वाला है दो तीन चार। अरे यार, बंद करा तेरा सोच। अब गुपचुप वाला, और बाजार सब्जी, उब्जी, सब हो गया। संगीता नेताम, कहाँ से भैया आप लोग? हम लोग दुर्ग जिला के छोटे से गांव से हैं, मतलब दुर्ग जिला एरिया के रहना मना संगवारी हो। फर्स्ट बार लाइव आई हूँ क्या दीदी? लाइव आई हो क्या दीदी? नहीं, फर्स्ट बार तो नहीं आया संगवारी हो, काबर 2-3 दिन हो गए अभी लाइव आत हूँ भी। वही कह रहा हूँ। इससे काम बढ़िया है क्या? कुछ नहीं। बिस्तरिया में दुर्गा माड़े रही, तिही गाँव के हरो। हाव, हाव। पहली माड़े ना, अब नहीं माड़े, मस्त लगे पहली। हाव, हाव। उहीच गाँव के हरन संगवारी, उहीच गाँव। 2 साल ले मड़ा रहिस, तीसरइया साल बर फिर गए। लोलो हो गए। गुड नाइट भाई, भाभी, गुड नाइट, बाय। बाय। आवाज कैसे कहाँ कट कट के आ रहा है? संगवारी हो, आवाज है ना, दरअसल ना नेटवर्क के वजह से होही, काबर कि ना नेटवर्क के वजह से होही, आवाज ह कट कट के आथे, ते है ना, नेटवर्क के वजह से होथे। खुशी साहू, नेटवर्क के वजह से होही। अउ बताओ, आप मन का का सब्जी खा हो? अउ कैसे हो? तो पहली तो आप मन कैसे हो? एकदम दिन कैसे बीतत हे आप मन के? मोला तो हवा नहीं लगा संगवारी हो, दिन कैसे बीतथे पता नहीं चले एकदम। इति काम, उति काम, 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 बस। मोला भुला गे संगवारी हो, काम के सेती। आवाज साफ नहीं आवत हे भाभी। संगवारी हो, आवाज साफ नहीं आवत हे। तुहर घर ला लिटिया रोड में हे का भागेश भाई? हाँ, लिटिया रोड में हे, लिटिया रोड में हे, मतलब लिटिया के जस्ट 5 किलोमीटर हे लिटिया से हमर गाँव ह। आप दोनों की जोड़ी बहुत सुंदर है। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद। रेमटी, का बोलथे? मैं सोच बताऊं दी, लेकिन आप दोनों बहुत ही क्यूट लगते हो। धन्यवाद संगवारी हो, आपके नज़र बहुत अच्छा है कि हमन ला इसे देखत हो तो आप मन के नज़र, आप मन खुद अच्छा हो। पहली तो आप मन, हाँ, बहुत अच्छा हो आप मन, हमर से अच्छा आप मन हो संगवारी हो। खाना पीना होगे भैया भाभी? हाँ, खाना पीना होगे संगवारी हो। कौन से गांव के हरो भैया भाभी? कौन से गांव के, कौन से गांव के, कौन से गांव के? डोड़की। डोड़की गांव। हिर्री का हो का? कौन से गांव करा था? डोड़की गांव जानथो संगवारी हो? डोड़की गांव जानथो? कौन कौन डोड़की गांव जानथे, बताओ मोला। हिर्री गांव जानथो, नहीं जानो। मैं पूछा था, ले, गोठिया रहती। मोर मइके ना ही, मतलब, हिर्री हरे। हिर्री तो बहुत झन जानथे, डोड़की कोई नहीं जाने। लेकिन डोड़की हिर्री शहर नोहे का है, तेकर सेती सब जानथे ना। कहाँ पर है, कहाँ पर है किथे? डोड़की, डोड़की ना संगवारी हो, धमधा जानथो, धमधा या तो दुर्ग, दुर्ग के मतलब पासी में 35 किलोमीटर इसे कुछ है। हाँ, आप मन क्या कर रहे हो भैया दीदी? हमन बस ये लाइव आहन संगवारी हो, आप मन से बात करे बर। मैं देख चुकी हूँ, कहाथे, मैं देख चुकी हूँ। हाँ संगवारी हो, देख चुके हो, बहुत बढ़िया के बात है, बहुत अच्छा। अउ आहू हमर घर आहू, अब देख रहो ना तो हमर घर जरूर आहू। प्रिया दीदी। हमर घर ह रद्दा में हे, मतलब रस्ता में हे। ठीक, अच्छा लगा है मुझे। नौटंकी अच्छा लगता है मुझे। प्रिया दीदी का नौटंकी अच्छा लगता है, कहाथे। कई झन ला पसंद आथे, कई झन ला बेकार लगथे। भाभी के वीडियो मस्त लगथे भैया, thank you, thank you. मैं आप ही लोगों का इंतज़ार कर रही हूँ, कर रही थी, आपको लाइव कब आओगे करके। हाँ, इसे का संगवारी, बहुत अच्छा। हाँ, जाना तो। मेरे को मस्त लगता है। हाँ, मेरे को मस्त लगता है, कहाथे खुशी साहू। धन्यवाद। धन्यवाद। तेती ल देख के बोल। अरे, मेहंदी बिछार गे। मैं ना ऐसा बोल निकला था, हाँ, देख ना। निकालत हस कि नहीं कहा संगवारी? निकालत हे, निकलत नहीं है खान। वाह, निकला देख ना, ये पूरा झरा देखो, लड़ाई करथे रे दीदी, ज्यादा में। खाना पीना होगे भैया भाभी? हाँ, होगे, होगे खाना पीना। आप मन के होगे खाना पीना? आप लोग कहीं कभी रायगढ़ आए करो भैया भाभी। ओ, रायगढ़, रायगढ़। कहाँ लेगी? रायगढ़। कोनो कहाँ नहीं लेगी संगवारी हो। रायगढ़ तो मैं एक बार भी नहीं गया संगवारी हो। शादी का बोलथे, शादी होगे। दीदी, मैं आहूँ त मोर से मिल लेना। हाँ, जरूर मिलबो। बहुत अच्छा लगता है भैया आप लोगों का वीडियो। बहुत धन्यवाद संगवारी हो, आप में मन के सपोर्ट है संगवारी हो। तुम्हार गाँव? हाँ, हमर गाँव, हाँ, बिल्कुल आहू। क्या सब्जी खाए हो? हमन खान आलू मटर खान संगवारी हो, अउ बहुत कढ़ी खान, दाल खान। कभी आओगे तो बताना भैया भाभी रायगढ़। हाव, जरूर, जरूर वीडियो डलाही संगवारी हो। अगर आबो त कार की हमन दोनों मिल जाथन तो वीडियो डालथन संगवारी हो। मैं हाँ तुहर मन के वीडियो के रोज इंतजार करथों। धन्यवाद संगवारी हो, बहुत बहुत। I am very happy so also आप लोग को लाइव में देखकर। हाँ, हमर चैनल नया हे, बता दे, अउ ये देख के बहुत खुशी होवत हे, कहाथे। अभी तक हमर चैनल नया हे, यूट्यूब चैनल संगवारी हो, तब यही सपोर्ट कर। आप लोगों वीडियो मैं रोज देखती हूँ संग या भाभी जी। Thank you, thank you संगवारी हो। कल काबर लाइव नहीं आए रहे हो भैया? कल का रहिसे? कल संगवारी हो, मैं कल कहीं ना वहाँ गे रहे हूँ, मोर भाई के एक झन ना सगाई होइस ना, सगाई में गे रहे हूँ ना, तो मोला ना आत ले ना, मतलब 8:30-9 बज गे रहिस ना, ओकर बाद ना काहे हरारत लग गे रहिस हवे ना, अउ मैं काहे गाड़ी में गे रहे हूँ, संगवारी हो, सगाई में गे रहिस, अकेला चले गे रहिसे। कल आ नहीं पाहूँ लाइव, कल का बोले मैं, हाँ, वेट करत रहे हूँ, कहा सॉरी संगवारी हो, कल जो नहीं आ रहा हूँ। अभी एक वीडियो देख रही थी भैया भाभी जो शूटिंग कर रहे थे वो वाला, बहुत हंसी आ रहा था मेरे को। कौन सा वाला शूटिंग? अच्छा, शूटिंग वाला जो कॉमेडी वीडियो की शूटिंग होती है वो वाला था। महासमुंद बाबा महाराज। कौन सा वाला? चांदी मंदिर आना घूमने। हाँ भैया, आप हम काम क्या करते हैं? हम संगवारी हो, काम ला तो मैं हा बता दूँ, लेकिन बता दूँ, बता दूँ। बता दे न त, मैं बता दूँ का? आप लोग बहुत कॉमेडी करते हो ना, तो बहुत अच्छा लगता है। हाँ संगवारी हो, हमन कॉमेडी थोड़ा बहुत कर लेथन संगवारी हो। सबसे बड़े कॉमेडी किंग तो अमलेश नागेश भैया जी है। डेली लाइव आथो का भैया दीदी? नहीं, डेली वेली तो नहीं यार, मतलब हमन है ना, का हे, कभी आना हो जाथे, कभी नहीं। अभी 2-3 दिन हो गए, अभी मतलब 2-3 दिन, ये तीसरा बार है, मतलब आवत हन, 1-2 दिन ही आथों। डेली भी अगर कोई डेली अच्छा से टाइम मिलही ना संगवारी हो, तो डेली लाइव आबो हमन हा, डेली इही चैनल में आबो संगवारी हो, काबर कि वो चैनल अभी हैक हो गई ना, तो अभी नहीं आए, अउ आही ना, ओकर बाद ना वो चैनल में आबो और दोनों चैनल में आबो लाइव। कवर्धा आना भैया, हाँ। आप लोग वीडियो बहुत अच्छा लगता है भैया, ले कभी भी आओगे तो बताना ना भैया। भाभी रायगढ़, हाँ, जरूर जरूर बताबो। मेरा कुछ रिप्लाई नहीं दिए भैया, मैं का बताऊँ, मैं यहाँ काम करथों, स्पोर्ट के दुकान है संगवारी हो, जहाँ पे लिटिया में हवय, वहाँ पे एक लड़का भी रखे हों मैं हा, वहाँ पे आथे और एकर भाई ह भी आथे, दो झन रहिथे ओमन हा, अउ मैं भी जाथों। कभी कभी काम रहिथे ना तो मैं नहीं जाऊँ, काबर कि एती तेती थोड़ा सा काम में बिजी हो जाथों, तेकर सेती ओमन ह दोनों झन ह ना, एकर भाई और एक झन अउ लड़का रखे हों ना, वो ह ना दोनों झन संभालथे दुकान ला। कितना भाई बहन होते हो आप लोग? तो हम लोग तीन भाई है संगवारी हो, तीन भाई हन हमन ह, कोई बहन वहन नहीं है संगवारी हो। हाय हाय, क्या सब्जी हम हमन हा तो आज नहीं बना रहे हैं संगवारी हो सब्जी उब्जी, बाहर बाहर में खा के आए। सब बाहर से भंडारा खाए हैं। कब आओगे तो वो वाला चैनल में? वो वाला चैनल में जब चैनल वापस आ जाही ना तो वापस संगवारी हो। अभी चैनल वापस नहीं आया है वो चैनल हा, ओकर वजह से नहीं आया हमन हा। वो चैनल वापस आही ना, आप मन ला जरूर से जरूर कम हर चीज में बताबो संगवारी कि हमर चैनल वापस आगे, तो आप मन हा जल्दी जाके मैं वीडियो खुदे डाला है। वो 5 तारीख से वीडियो, एक भी वीडियो नहीं डाला है वो चैनल में, मतलब जब के हैक होय तब के एक भी वीडियो नहीं डाला, करके भी, जो चैनल है हमारे पास है ही नहीं है। आपके दुकान दिखाना भैया। हाँ, जरूर जरूर दिखाहूँ मैं, हाँ। एक तो ब्लॉग बना दूँ मस्त से, मोर दुकान ला दिखाहूँ पूरा, मतलब। ठीक है संगवारी हो, वो बताओ। दुकान दिखा, कहा दिखा देबे बने कि हाँ। एक ठक वीडियो बनाबे हो। वीडियो बनाहूँ संगवारी हो दुकान पे एक ठो। अउ मोर आवाज आप मन के पास आवत कि नहीं आवत है? आपका दुकान कहाँ है? मोर दुकान हा यहाँ लिटिया में है संगवारी हो। हाँ, एला नींद लगत, तैसे लगत मोला तो। कोला? तोला? तोला। तोला? तोला। मैं तो आज दिन भर सोहूँ आज। ले, दिन भर सो हे, तभो ले नींद पता नहीं, मोला एकदम हम तो दिन भर नहीं सोन, तभो ले नींद नहीं आत। आज पता नहीं एकदम नींद आइस भानी, मैं ना फटाका फोड़े हुआ है। ने भाई बहन। ए मन ह कितना भाई बहन है? किशन भैया कहाँ है? किशन भैया ह सो गे हे। हमन ह पढ़त हे। अउ आ रहे हैं अब आवाज, हाँ, आत हे आवाज, कहात हे। हमन दो बहिनी, एक भाई हवन। ये मन दो बहिनी है, एक भाई है संगवारी हो। आप लोग बहुत अच्छे दिखते हो भैया भाभी जी, thank you, धन्यवाद संगवारी हो। आप मन के देखे के जो नज़र है वो बहुत अच्छा है आप मन ह। आप दोनों की जोड़ी को किसी की नज़र मत लगे। धन्यवाद संगवारी हो, आप दोनों हमेशा खुश रहो। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, इतना मया दुलार देत हो आप मन ह, बहुत बहुत धन्यवाद। कौन गांव, कौन से गांव से रहते हो आप लोग? कहाँ से? हम लोग संगवारी हो, दुर्ग जिला के ना छोटे से गांव से बिलोंग करथन संगवारी हो। छोटे से गांव है हमर, ज़्यादा बड़ नहीं है संगवारी हो। डोड़की गांव आप मन सुने हो, हो सके तो सुने हो, या तो देखे भी हो आती जाती में। पूरा मेहंदी बिगाड़ दिस पूरा। मोला लगाए बर लगाथों मेहंदी, लेकिन मोला ना झरथे दी। अरे यार, पूरा मेहंदी मेहंदी कर डारा मेरे को, धुर्रा धुर्रा कर दिया। अउ बताओ संगवारी हो। वो वाला मेहंदी अच्छी रहिथे, जो ना ऐसे आप मन के का हाल चाल, सब बने बने? छप्पा छप्पा वाला, वो वाला अच्छा लगथे। खाना खा डरे हो भैया? हाव, खाना खा डरे संगवारी हो। आप लोग कितने बजे सोओगे भैया? हमन संगवारी हो, आप मन सोहू त हमू मन सोबो, आज नहीं सोन हमू मन ह। जब तक आप मन नहीं सोहू एको झन, तब तक हमू मन नहीं सोन ना। ना? नहीं, हम सोबो, जल्दी सोबो। हाँ, तो सोहू किथे तेल ना। मोर किसे नींदे चाची? गंगरेल आहू का भैया? हव, जरूर आबो घूमे बर। हव, हम लोग के गांव के पास भी डोड़की है। कौन गांव के पास डोड़की है संगवारी हो? खुशी साहू। तुहर गांव में हमर दीदी के ससुराल हे भैया। अच्छा, कौन से, का नाम है, का नाम है? हाँ भैया, हाँ। सक्ती जिला। अच्छा, सक्ती जिला। नहीं जानव तो संगवारी हो, सक्ती जिला में कते करन डोड़की हे तेहा। DOD के डाई डोड़की, DOD के डाई डोड़की। डोकरी संगवारी हो, डोकरी। डोड़की गांव कोन डहन हे भैया? डोड़की गांव ह संगवारी हो, धमधा जानत हो, धमधा या तो दुर्ग, ज्यादा से ज्यादा खैरागढ़, दुर्ग, खासकर दुर्ग तो सब झन जानथे। दुर्ग के ज्यादा दूर नहीं पड़े संगवारी, दुर्ग में आहू ना तो आप मन ला ऑटोमेटिक मैं बता सकता हूँ, मतलब ऑटोमेटिक तो नहीं बताऊँ, बट मैं बता दूँ अपन कॉल वॉल करहूँ तो। Hello, hello, hi. तो आप मन चंपारण कब आहू? अच्छा, चंपा घाटा रानी ना? चंपा घाटा रानी ना, चंपारण। हाँ, मैं एक बार गे रहे हूँ संगवारी हो, एक ही बार गे हूँ अभी तक मैं, हाँ, एक या दो बार इसी कुछ गे हूँ। अभी माँ मन तो गे रहिस ना, माँ मन सब तो घूमे फिर चंपा रानी घाटा। नो है। नो है। अच्छा, किसन गे रहिस का? बहुत मतलब ना, बोले तो बहुत दिन हो गए, मैं है ना कम से कम वही सातवीं आठवीं इसे पढ़त रहूँ ना तब के गे हूँ, मतलब बहुत दिन हो गए, बहुत। मैं नानचुक रहे हूँ ना संगवारी हो तभी। ए, नानचुक रही तब। नानचुक नहीं, तब मैं जाने पहचाने के लिए रहे हूँ। ये तीसरी चौथी पढ़त रहूँ। बॉटल के दूध पियत रहिस तब गे हूँ। गिर गे रहूँ जाने मैं, फिसल गे रहूँ तरिया में। मोर दीदी का नाम सोनी है। सोनी, सुने सुने से लगत है। सोनी, सोनी वर्मा। वर्मा हरे का, मैडम हरे का? मैडम है का वहाँ? ठाकुर हरे ते। अउ ककरो नाम होई का? अउ नहीं जानव मैं हा। वही आथे तो जानथो मैडम हरे तो। आवत हे भैया तोर आवाज कहत हव। बेंदरी प्रिया कहत हथे। Oh my God! हमर तो पूछीच नहीं है संगवारी हो, एकर बेंदरी कैसे हो जी? पूछीच नहीं है तो बेंदरी कैसे हो जी? तेला बता ना। कैसे हो? तो आदमी हरे। तुहर मन के जोड़ी मस्त लगथे भैया, भाभी। वाह, आप मन तो दिल खुश कर दे, गुदगुदा दे यार। I am so happy, बहुत बहुत हैप्पी हूँ मैं आज। अउ बताओ संगवारी। हाँ भैया, वर्मा हरे। हाँ, अउ मैडम है का? सोनी मैडम ना, इसने किसे काम? अउ सोनी दीदी का के बाजू में। हाँ, वही जान रहा हूँ, आथे ना हमर घर डहन आथे हो, पैसा जमा कर जाथे ना समूह में, वही साथ में जाथन ना। आप मन के जोड़ी बहुत अच्छा है भैया, धन्यवाद संगवारी हो, आप मन की जो नजर है वो बहुत अच्छा है। अउ बताओ संगवारी, आप दोनों लड़ाई होते हो कि नहीं भैया? झन पूछ। विचित्र लड़ाई करथों मैं, विचित्र अलकरहा टाइप से लड़ाई करथों, करथों त नहीं, नहीं करों। होथे संगवारी हो, सब काकर में लड़ाई नहीं होय संगवारी हो, पति पत्नी में थोड़ा बहुत लड़ाई होना जरूरी है, तभे तो प्रेम ह बढ़ही संगवारी हो। होना जरूरी। ये दे। अभी बाल में मारत मोला। बाल में कोनो मारथे का? नहीं मारे ना। ऐसा नहीं करे, बाल में नहीं मारे। अभी झगड़ा करहूँ देखबे। अरे नहीं मारे बाल में, किथों तो हलाथे बाल ला। माछी खेलत हूँ, माछी। ये देख नहीं यार, दिमाग मच्छर हो गए, पता है, रूम में। कहाँ चल दिए प्रिया भाभी? ये तो हवय, ये दे साइड में माछी मारत हे, माछी, मच्छर मारत हो कि मच्छर एको ठन घूमत नहीं हे ती। हावे त मच्छर अउ मेहंदी परात हूँ, कतना चाबिस मच्छर मन हावे, पुराने कुछ भी। ओ तोला चाबत होही, तोर खून गरम हे तेकर सेती हमर मन के जुड़ा गे। अभी मस्त, चंपारण के मंदिर हा, आप मन आहू त दिल खुश होही। संगवारी हो, हमन कइसे करबो अब? का कहन, का बतान, समझ में नहीं आय, काहे कि आए के मौका मिलही त जरूर आबो संगवारी हो, हमन बिल्कुल बताबो। कहाँ? चंपारण बोलत हे। मामा तो जाबो कहाँ जैसे? कौन मामन? तुम्हारे यहाँ मामा। कहाँ जाही? चंपारानी घटा कामे जाही। गाड़ी लगा के जाबो कहाँ जैसे? कौन कौन? अरे धान में जाही थी ना। तहाँ जाबो कहाँ जैसे? कौन कौन? घर भर के। ऐसे का? संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो। ये कुछ पता नहीं रहा, मोला पता रहिथे। मोला तो कुछ पता ही नहीं रहा, मन कहाँ जाए, कहाँ। फुर्सत कहाँ मिलथे? हाँ यार, मोर फुर्सते कहाँ मिलथे दुकान से ना। अउ बताओ संगवारी हो, आप मन ला फुर्सत मिलथे कि नहीं मिले घूमे बर? कौन से वाला गाना चला? मोरे जान बर काजल लगाहूँ ना, लिपस्टिक लगाहूँ ना। वाह, वाह, वाह। तो संगवारी हो, कुछ तो बोलो। आप बहुत मस्ती करते हो भैया, और कॉमेडियन। कॉमेडी। कुछ कॉमेडी नहीं करे। नहीं करो संगवारी, इतना ज़्यादा कॉमेडी नहीं हो। अच्छा, मूड अच्छा रहिथे ना, तो अच्छा अच्छा निकलथे। हाँ, मतलब, का मूड अच्छा रहिथे, मस्त मस्त बात बात करत रहिबे ना, अच्छा बात बात करत रहिबे, एकदम मस्त, तब अच्छा अच्छा मस्त बात करथो ना, तब मस्त मजा आथे। त आप मन धान पान मिंजा गे डरे हो? नहीं मिंजा हे, नहीं मिंजा हे अभी। धान मिंजाही तहान ओखर बाद धान लानबो, तहान जोरबो, तहान सोसाइटी जाही, तहान ओखर बाद पीरा डोहारबो, तहान पीरा ये करबो। आप लोग गीता दीदी और महेश जीजू से बात करते हो? हाँ, करथन संगवारी हो। दी, आप गाना गाओ ना, कुछ तो गाना गा। किशन भैया कब शादी करही भैया? 5 साल लगे, अभी 6 साल। मड़वा नाचे बर आबो कहाथे। अभी लगे, अभी वो अभी लगे संगवारी हो। वो अभी लइका है, अभी लइका है। नान्हा है, नान्हा। नितेश कॉमेडियन कस दिखथस। प्यारा सा, छोटा। नितेश कॉमेडियन कस दिखथस कहा मोला तो। एक कन अलग दिखथे, वो अलग दिखथे। अलग ही हो। सही में संगवारी हो, मैं थोड़ा से ओकर से मोटू हूँ कि मतलब थोड़ा से पतलू हूँ ओकर से, कि वैसे सेम हरों? सोए नहीं हो? नहीं सोहन। कौन से गांव में रहिथो आप मन ह? हमन ह कौन से गांव में रहिथन? हमन ह ना, डोड़की गांव में रहिथन संगवारी हो, जो दुर्ग के पास में हवय। मैं पतला हूँ। नितेश कॉमेडियन से पतला हूँ ना भैया से। कहाँ रहिथो आप मन? हमन ह संगवारी हो रहिथन डोड़की गांव में, जो कि दुर्ग जिला से लगे हुए है, 10-15 किलोमीटर ले ज़्यादा है, 35 किलोमीटर है। किशन भैया कहाँ है? किशन भैया हा वो अपन काम में बिजी है अभी, पढ़ाई में। मैं भिलाई में रहिथों, हाँ भिलाई में। मैं भिलाई आना जाना होथे संगवारी हो अपन। नींद आवत हे। नींद आज संगवारी हो ला ज़्यादा नहीं रुकन संगवारी हो, बस 10 बजे और वीडियो, लाइव ला समाप्त करबो संगवारी हो, काबर कि सोना बहुत जरूरी, आप मन ला भी सोना जरूरी है, हमन ला भी सोना जरूरी है। तो आप मन सोहू तो हमू मन सोबो। आप मन के शादी ला कितना साल हो गए? हमर मन के शादी संगवारी हो अभी 1.5 साल होवत हे, करीबन 1.5 साल। अप्रैल आही था ना? तो हाँ। ये संगवारी हो, कौन से नइहम चलत सन में मोर समझे में नहीं आए का घाव तो। मोर बात ला कभू ना सीरियसली लेबे नहीं करे। चल हाँ, ले हाँ, ले। मतलब मैं झूठ बोलत हूँ। हाँ, हाँ, ले हाँ। नहीं, नो। मस्त नो। हेलो भैया, भाभी। हेलो। हाँ? मेरती भाग घूमे बर हूँ। आए, ये कती है। हेलो। नहीं जानो कती है संगवारी। हाँ। भाभी तोर ज्वेलरी दिखाना ना भाभी। हाँ, दिखाबो ना संगवारी हो। व्लॉग में, व्लॉग बनाबो तो दिखाबो संगवारी। तुहर मन से मिले के बहुत मन करथे भैया। हाँ। आहू संगवारी हो हमर घर जल्दी से। पूजा पटेल, तुहर वीडियो मन ला देखत के रहिथों। हाँ, हाँ संगवारी हो, प्रिया दीदी दिखत एकदम एकाध लइका टाइप करत हे। अच्छा लगथे। अच्छा, लइका टाइप करथे तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो, कहाथे, तोला कहाथे, देख तोला कहाथे, लइका टाइप करथे त। रोवासी आ गो। रोवासी आगे संगवारी हो, रो डरी, देख ले, मैं कइसने भड़क देथों तो रो डरथे। अइसे नो हे, रोवत थोड़ी ना हे, वो आंसू आहे तेला पोंछत हे। बहुत काम करथो आप मन हा। हाव संगवारी हो, हमन बहुत काम करथन संगवारी हो। हाय भैया, हाय। किशन कहाँ है ना? किशन पढ़त। टकलू कॉमेडियन कर बाबू करत दिखथे। हाँ, आप करे वही पॉइंट वाला। कौन सा वाला? लाइव चालू है? संगवारी हो, लाइन ह गोल होगे। टार्च लानो का? एही ला, मोबाइल ला। मोबाइल लानो का मोला? मोबाइल ला लान के काय कर? अरे, मोर चेहरा दिखाऊं। अरे, लाइन गोल होगे संगवारी हो। मोर चेहरा तलक नहीं दिखत, देख नहीं। ये गाँव ना डोड़की गाँव ही छे, मोर दिमाग खराब हो जाथे, सही लाइन गोल होथे ते। जाना था तुम्हारे गाँव ही में। ये गाँव बहुत लाइन गोल होथे। अब तो इसने वही तो संगवारी हो, लाइन गोल होगे, क्या सब्जी खा, का सब्जी खा संगवारी हो, का सब्जी खाबो हमन हा? आ जान भगवान लाइन। ये काबर हंसत हस या? लाइन है ना, बहुत हरामी है गाँव के, सही, एकदम गुस्सा। अरे लाइन गोल होगे संगवारी हो, कति लुका गे होगा भैया, दी नहीं दिखा तो किते लाइने नहीं है, काला दिखबो। लाइन गोल होगे, लाइन गोल होगे हे संगवारी हो, लाइन गोल होगे हे, नहीं दिखत हन तेकर सेती। का बताओ संगवारी हो, ये गाँव बहुत लाइन गोल होगे हे। गर्मी के दिन में तो परेशानी गोल होगे हे लाइन, हाँ। हेलो, हेलो, हाय। भाभी, यहाँ दिमाग खराब होगे हे, लाइट बंद हुआ तो। हाँ संगवारी हो, एकर दिमाग खराब होगे, लाइट बंद होइस त मोर। आए नहीं संगवारी हो, देखा सी ज्यादा। ये गाँव चल तो जल्दी आ जाथों कि नहीं कहा है, 1 घंटा, 2 घंटा लगाई। पूरा लाइन गोल हो जाथे, दिमाग खराब हो जाथे गा ना। तुहर गाँव तो ऐसे हे नहीं है, जा टप ले फोन लगा और काकरो का। हाँ संगवारी हो, सुतबो अब भई गे, अब लाइव ले जाबो। चलो संगवारी हो, गुड नाइट आप मन ला भी। अउ ऐसे मैं नहीं कहत हूँ, ऐसे आप मन कहत हो। मोटू कस किशन भैया से, किशन भैया से मोटू हस कहत हे। हाँ संगवारी हो, कौन से गांव से हो भैया? भाई हमर इथन डोड़की गांव। तो संगवारी हो, अब ना कहीं लाइन नहीं आवत ना, तो हमन ला जाए ला पड़ही लाइन ला देखे बर कि का हो गे लाइन हा। तो संगवारी हो, हमरे गांव के होई का, हमरे घर पास के होई का, ऐसे हो सकथे ना? जा ना देखबे। मैं का बताऊं, ते काय बोलथस, तो कुछ समझ में आथे? अतके समय हो गिस ना, जीते नहीं पा, वहाँ नहीं बोल लाइन के ना, एमे फंसे रहिस ना, त ओ वाला हाँ, तो जा, ओती पूछो, जाओ, ओती जो रहिस ते घर में, ते मन ला बता। जा, गुड नाइट। जा सो जाते, हाँ। तो संगवारी हो, आप मन ला भी गुड नाइट, अउ महू गुड नाइट, अउ महू ल गुड नाइट दे दो जल्दी से, काबर कि महू ह जावत हूँ अब सोए बर। संगवारी हो, बाय बाय। रायगढ़ आहू भैया, हाँ आबो, जल्दी आबो, जल्दी से सब जगह आबो संगवारी हो। तो आप मन ला सब्बो झन ला good night, sweet dreams and take care संगवारी हो, बाय बाय। चिड़चिड़ ही नहीं पिया। हव, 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 हवय, हवय, हवय। वैसे ही संगवारी, चलो गुड नाइट संगवारी हो, मिलबो कल जुआर, लाइव में मिलबो कल जुआर। चलो ठीक है, बाय बाय। रुक, हाँ, रुक। का होगे? चिड़चिड़ी नहीं, तेकर रिप्लाई दे। का रिप्लाई देना? नहीं हो। नहीं है। हवय, हवय, हवय। नहीं, मोर पति देव कइसे आवे यार, तो मोर दान तारीफ। मैं वो साहू अउ आप लोग का बहन हूँ, कहाथे। हाँ, बहन हो, संगवारी हो, बहन, सिस्टर। हाय भैया, मैं आपकी बहुत बड़ी फ्रेंड हूँ। हाँ, कल मोर फिजिकल टेस्ट है भैया, जल्दी सुबह उठे ला पड़ही। हाँ, ले जल्दी सो जाओ संगवारी हो, उठो जल्दी जल्दी। काहे सब झन के पेपर वेपर आवत हे, मोरो पेपर ह आही कल जुवार, महूँ जाहूँ दुकान। तो चलो गुड नाइट संगवारी हो, सब्बो झन ला, जावत हूँ मैं। लाइन ह नइ आत हे। लाइन ह नइ आवत संगवारी हो, कइसे करबो? चलो ठीक है, गुड नाइट, गुड नाइट सब्बो झन ला एक घाव गुड नाइट करके भेजो, करके गुड नाइट। मोला बोलन दे, मोला रिप्लाई देथे नइ देवे, मैं देखना चाहत हूँ। गुड नाइट संगवारी हो। गुड नाइट भाभी करके बोलो या कहीं कहीं, तभे तो जानहूँ। अइसन में एला बोला तइसे लगे मोला। जीएन भैया भाभी कहा था। जीएन, जीएन, हाँ। ना, दिमाग गोल होगे, पता है। चलो संगवारी हो, बोल रहे संगवारी हो, सब्बो झन की अउ बचे हो कोनो? Good night, good night, good night, good night, good night. चिड़चिड़हिन दीदी कहा गुड नाइट। काय करबे संगवारी, वो चिड़ नइ लगथे, खाली ना रातेच कुन गोल हो जाथे। कइसे करबे? ये गाँव एकदम अजीब से हे, तेन नहीं समझ। गुड नाइट, ये गाँव में आके देखो ना, तब जानहू। अजीब गाँव है, अजीब गाँव। तो चलो, जाथन। मजा, मजा, मजा।